हमन छठवां नंबर में जात हन, कृषि तकनीक एवं उपकरण। तो मोर चैनल में आप मन बने रहव। आप मन जात हन अंदर, आप मन ला देखाबो कि कैसे कृषि करथे आदिवासी मन। तो ये हरे सुपा हरे, धान ला देखात हवय। इसी प्रकार से बैल मन ला कैसे खिलाथे, तो ये हरे। इसी हरे। ये हरे अलग-अलग तरह से पहिने के हरे अउ सुपा हरे, अलग-अलग प्रकार के सुपा हरे। जैसे हंसिया, टंगली, कुदारी, तो बहुत सारा चीज है जो कृषि में काम आते हैं। टंगिया, कुदारी, बोसला, ऐसे बहुत सारा चीज हवे, रापा हवे आदिवासी मन के। हम जोन हमू मन ला उपयोग करथन हमन। ऐसे मन ये हरे काठा वाठा नापे के हरे पुराना जमाना में, एला हम जानथन ना काठा के नापे के है। सरना धान है? अच्छा, ये सरना धान हरे, हमर सियान बताइस। अच्छा, तो धान मन कैसे कटा के बाद कैसे रहिथे, तेकर बारे में बताए हे। कटाई, तो कटाई कैसे होथे? ये तो कट गए, अब कटे के बाद ऐसे हवे, ये धान है। अब ये हरे बोआई हरे, अब रोपाई हरे, और रोपाई हरे, अब ये बोआई हरे, और ये कटाई हरे, अब धान हरे, अब यह कटाई। इस प्रकार के हरे वो है। वही इस टाइप के जोताई हरे। इस टाइप के। ये माटी ह बनौटी नो हे, ये ओरिजिनल माटी हरे। बहुत लोग रखे हैं उसको। का हरे वो? काठा का, काठा का। काठा हरे? धान नापे काठा। अच्छा, के गाड़ा के वो, ये कैसे नापथे 25 गाड़ा? काठा में ना, 20 काठा में एक खाड़ी। 20 काठा में एक गाड़ी? एक खाड़ी। एक खाड़ी? हाँ। अच्छा, के के खाड़ी हरे ओमा? 25 काठा में एक बोरा। अउ के के खाड़ी के के हरे? हाँ, कम से कम 3 किलो लगभग आथे। 3 किलो के? एक काठा में 3 किलो के? अच्छा। धान के वजन ऊपर रथे, थोड़ा बहुत कम ज्यादा हो जाथे। धान। दू काठा रथे, दू ठन काठा, एक ठो छोटे, एक ठो बड़े काठा। बड़े काठा ह 3 किलो आथे, वो ह 2.25 लगभग आथे, छोटे काठा। तो आप मन करे हव ये चीज ला, नापे हवा, तब आप मन बतात हवा आज। अब ये का हरे दे हे दे? ये सब चावल वावल रखे करे पहली जमाना के। पहली जमाना के? हाँ, चावल। नापे के हरे का हुआ? नहीं। दे दिन चलही कर। चावल वावल रखे के का? अच्छा। जैसे धान ला रखे है ना। हाँ। ये चावल रखे। अब हमन यहाँ कोठी बना ले। अच्छा। और जंगलिया मन इसने चुरकी में बना के मतलब रखे। ऐसे है ना। ये पहली है, ये है। पहली हरे। हाँ, चाउर का जैसे खाना बनाए बर नाप के खाना बनाथे। तो आप मन ला कैसे लगिस हे नॉलेज ले हमन, एकर बारे में हमन नवा पीढ़ी मन नहीं जानत हन, हाँ, हाँ। पर पुराना सियान मन जानत हवे, हाँ। तो जान के हमन ला अच्छा लगिस हे, एला काठा कहिथे। अउ खाड़ी के बारे में भी हमन पूछे हन। अउ अपन के नाम का हरे बाबा? देवाराम साहू। देवाराम साहू जी से हम नॉलेज ले हमन अउ पता करे हन कि हम नवा पीढ़ी मन नहीं जानत हे, पर जान के नॉलेज लेके अच्छा लगिस। तो हमन छठवां नंबर में जात हन, कृषि तकनीक एवं उपकरण। तो मोर चैनल में आप मन बने रहो। आप मन जात हन अंदर, आप मन ला देखाबो कि कैसे कृषि करथे आदिवासी मन। तो ये हरे सुपा हरे, धान ला देखात हवे। इसी प्रकार से बैल मन ला कैसे खिलाथे, तो ये हरे। ये हरे अलग-अलग तरह से पहिने के हरे, सुपा हरे, अलग-अलग प्रकार के सुपा हरे। ये हंसिया, टंगली, कुदारी, तो बहुत सारा चीज है जो कृषि में काम आते हैं। टंगिया, कुदारी, कोसला, ऐसे बहुत सारा चीज हवे, रापा हवे आदिवासी मन के। हम जीवन हम मन लोग उपयोग करथन हमन। जैसे मन ये हरे काठा वाठा नापे के लिए पुराना जमाना में, एला हम जानथन ना काठा के नापे के है। सरना धान है? अच्छा, ये सरना धान हरे, हमर सियान बताइस। अच्छा, तो धान मन कैसे कटाए के बाद कैसे रहिथे, तेकर बारे में बताए हे। कटाई, तो कटाई कैसे होथे? ये दे कट गए, अब कटे के बाद ये ऐसे हवे, ये धान है। अब ये हरे बोआई हरे, अब रोपाई हरे, और रोपाई हरे, अब ये बोआई हरे, और ये कटाई हरे, अब धान हरे, अब यह कटाई। इस प्रकार के हरे वो है। वही इस टाइप के तैयारी है। इस टाइप के। ये माटी ह बनावटी नो हे, ये ओरिजिनल माटी है। बहुत लोग रखे हैं उसको। का हरे वो? काठा का, काठा का। काठा हरे? धान नापे काठा। अच्छा, के गाड़ा के वो, ये कैसे नापथे? 25 काठा में ना, 20 काठा में एक खाड़ी। 20 काठा में एक गाड़ी? एक खाड़ी। एक खाड़ी? हाँ। अच्छा, के के खाड़ी हरे ओमा? 25 काठा में एक बोरा। और के के खाड़ी के के एक हरे? हाँ, कम से कम 3 किलो लगभग आथे। 3 किलो के? एक काठा में 3 किलो के? अच्छा। धान के वजन ऊपर रथे, थोड़ा बहुत कम ज्यादा हो जाथे। धान। दू काठा रथे, दू ठन काठा, एक ठो छोटे, एक ठो बड़े काठा। बड़े काठा ह 3 किलो आथे, वो ह 2.25 लगभग आथे, छोटे काठा। तो आप मन करे हव ये चीज ला, नापे हवा, तब आप मन बतात हवा। अब ये का हरे दे हे दे? ये सब चावल वावल रखे करे पहली जमाना के। पहली जमाना के? हाँ, चावल। नापे के हरे का हुआ? नहीं। दे दिन चलही कर। चावल वावल रखे के का? अच्छा। जैसे धान ला रखे है ना। हाँ। ये चावल रखे। ये अब हमन यहाँ कोठी बना ले। अच्छा। और जंगलिया मन इसने चुरकी में बना के मतलब रखे। ये है। ये पहली है, ये है। पहली है। हाँ, चाउर का जैसे खाना बनाए बर नाप के खाना बनाते हैं। तो आप मन ला कैसे लगिस हे नॉलेज ले हमन, एकर बारे में हमन नवा पीढ़ी मन नहीं जानत हन, हाँ, हाँ। पर पुराना सियान मन जानत हवे, हाँ। तो जान के हमन ला अच्छा लगिस हे, एला काठा कहिथे, और के खाड़ी के बारे में भी हमन पूछे हन। और आप मन के नाम का हरे बाबा? देवाराम साहू। देवाराम साहू जी से हम नॉलेज ले हमन और पता करे हन कि हम नवा पीढ़ी मन नहीं जानत हे, पर जान के नॉलेज लेके अच्छा लगिस हे।